से बोलिए बाबा विश्वकर्मा की। रिकॉर्डिंग बाय अपन मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियो। बाबा रुआ दाया से पूरब जहाज बाटे, बाबा रुआ दाया से पूरब जहाज बाटे, बाबा विश्वकर्मा से पूरब जहाज बाटे, बाबा विश्वकर्मा से पूरब जहाज बाटे। रौवे कृपा से जगियो, रौवे कृपा से जगियो, सत्यानाज बाटे, बाबा विश्वकर्मा से पूरब जहाज बाटे, बाबा रुआ दाया से पूरब जहाज बाटे। प्रेम से बोलिए बाबा विश्वकर्मा की। रौवे कृपा से चले ले नदी बीच नैया, बाबा विश्वकर्मा सब पर होखेले सहैया। रौवे कृपा से चले ले नदी बीच नैया, बाबा विश्वकर्मा सब पर होखेले सहैया। 17 सितंबर के 17 सितंबर के पूजत समाज बाटे, बाबा विश्वकर्मा से पूरब जहाज बाटे, बाबा रुआ दाया से पूरब जहाज बाटे, बाबा रुआ दाया से। प्रेम से बोलिए बाबा विश्वकर्मा की। उनके कृपा के बिना ना डोले ले पातैया, रामचंद्र रंगीला हर साल करे ले पूजैया। उनके कृपा के बिना ना डोले ले पातैया, रामचंद्र रंगीला हर साल करे ले पूजैया। रौवे कृपा से सबू कर, रौवे कृपा से सबू कर, बनत सब काज बाटे, बाबा हो विश्वकर्मा से पूरब जहाज बाटे।